क्या मत गुरु टपी आई अपने ड्यूटी आज कपड़ू चार आवाज होना क्या मत जो लाउड में भलो घुरायो थी ये लाउड जो नालो छाए रिया लाउड में भलो आवे लाउड वारो भी घट ना है हां उन अगे भी फुल मार को दिसण में न था जन काजे बे आज अब तो आरी बत्ती तो मुखे अंधो करे छे माशाअल्लाह सब तो जो सुभान जे सुभान अल्लाह जे थोड़ा आगे सुरियो जो थोड़ा नो तू न वञ बेली कुरान खे आगे सुरियो जो वे जा जो भला एलपी लगल अथव छा ये मां टेबल खणा या पर माल पियो मिले जेल त माशाअल्लाह चार आवाज दुनिया में हुंदा क़यामत का नहीं दी चार पर भाई उंडी हदीस पढ़ा हुजूर फरमायो बा आवाज लानती थवा बचा जो पान के बिन आवाजन का बा आवाज लानती केड़ा सौतान मलूना बा आवाज लानती केड़ा एको गान बजाने जो आवाज इशारो करी हां उडामी जा पेट्रोल पेल थई हाने तो शायरी एड़ी कढी तो जो ॿुधंदी लज थी विचों आहे भितड़े मुंहिंजो यार आहे हितड़े हाने को ना ॿी शायरी निकरी पाण भई कमरे में हुजूं पोचा भी गुम थी वञे तो मां भी हुजां बेलचो मुंहिंजे हथ में हुजे पोइ तुंहिंजो नासो थी जाए शायरी न ॻाइण वारनि खे शर्म न ठाहिण वारनि खे शर्म लानती आवाज़ हुजूर तो फरमा अल ग़िना युम्बितुन निफाक़ हुजूर तो फरमा ॻाइण वॼाइण दिल में गुनाह के ईअं उभारींदो आहे जे पाणी कणक खे उभारे बेशक बचायो पाण खे लानती आवाज़ खां फकीर हाकिम जा मौलूद न था ॿुधो मदीने में मूंखे हिकिड़े माण्हू खयो मक्के खां मदीने पिया वञो सॼी वाट फकीर हाकिम जा मौलूद हलाई यार ॾाढा न था चओ सुभान अल्लाह ज़ोर सां हेड़ा फकीर मक्के मदीने में पियो गूंजे अल्लाह जी मर्ज़ी आहे जंहिंखे रब क़बूल करे फकीर नो आयो हलड़े नू हमरा जिब्रील जो भा अल्लाहु अकबर नालो बि केॾो भलो अथसि हुजूर फरमाए नबीअनि वारा नाला रखंदा कयो छॾियो पाणीअ खे मिंटल वाटर वॾा माण्हू पी पी चरिया थी विया मिंटल वाटर इहो मिनरल वाटर अथव वॾनि माण्हुनि जो पाणी पी पी चरिया थी विया